मेरा नाम नूरी है। मेरी उम्र अभी 14 साल है, लेकिन कभी कभी लगता है जैसे मैं 40 की हो गई हूँ। मेरे जिस्म की हड्डी हड्डी थक चुकी है और दिल इतना बोझल है कि जैसे बरसों का दुख समेट लिया हो। आज सुबह जब आँख खुली तो लग रहा था कि मैं जिंदा हूँ, मगर आधी मर चुकी हूँ। सर्द हवा कमरे में घुस आई थी। मेरा कमरा तो बस 4 मिट्टी की दीवारें हैं, एक टूटा सा दरवाज़ा और एक बोसीदा बिस्तर जिस पे मेरा कंबल भी अब जगह जगह से फटा हुआ है। रात भर बुखार में तपती रही। जिस्म का हर जोड़ दर्द से चीख रहा था। लगता था जैसे मेरे अंदर कोई भट्टी जल रही हो। मैं आंखें बंद करके थोड़ी देर और सोना चाहती थी, लेकिन किस्मत को शायद मेरा आराम कभी गवारा नहीं। अचानक दरवाजे पे दहाड़ती हुई आवाज़ आई। चलो नूरी, सो रही है अब तक? तेरे बाप ने तुझे यहाँ नौकरानी रखने के लिए रखा है क्या? चक्की इंतज़ार कर रही है। यह आवाज़ मेरी सुतीली माँ रिफ़त बेगम की थी। मेरी रूह कांप उठी। बुखार में जलते जिस्म ने हिलने की भी हिम्मत न दी। मैंने कमज़ोर आवाज़ में कहा, अम्मा ज़रा आराम कर लूँ, बुखार है, बदन दर्द कर रहा है। रिफ़त बेगम ने तंज़िया कहकहा लगाया। बुखार? हाय अल्लाह, ये तो बड़ी नाजुक हो गई। हमारे ज़माने में तो फजर से पहले उठ के आटा पीसते थे, तब जाके सूरज देखने का हक मिलता था। तुझे तो ज़रा सा बुखार आ गया और तू नवाबजादी बन गई। मेरी आंखों में आंसू आ गए, मगर मैं जानती थी आंसू दिखाना कमज़ोरी है। रात को अब्बा ने कहा था, रिफ़त बच्ची बीमार है, उसे आज काम न करवाना, मैं खुद आटा पिसवा लाऊंगा। लेकिन अम्मा नहीं, सुतेली अम्मा कभी इनकी बात नहीं मानती। उसके लिए मैं सिर्फ एक चालाक लड़की हूँ। मैंने खुद को घसीट के उठाया। मेरे पाँव जैसे ज़मीन से चिपक गए थे। चक्की के पास पहुंची तो लगा जैसे कोई पहाड़ मेरे सामने खड़ा हो। पत्थर की ठंडक मेरे हाथों में चुभने लगी। मैंने आहिस्ता से बिस्मिल्लाह पढ़ी और चक्की घुमाने की कोशिश की। एक चक्कर भी पूरा ना हुआ कि हाथ फिसल गया। सर चकराने लगा, ज़मीन जैसे घूम गई हो। उसी लम्हे रिफ़त बेगम दरवाजे पे आ खड़ी हुई। उनकी आंखें सुर्ख थीं और हाथ में लकड़ी का चमच था। रुक क्यों गई? क्या चक्की तुझे अपने बाप का जहेज लगी है? मैंने बमुश्किल कहा। अम्मा बुखार है, थोड़ा सर चकरा रहा है, थोड़ी देर बैठ लूं? रिफ़त बेगम तड़प के मेरे करीब आईं। उनके हाथ ने मेरे पाँव को पकड़ के इतनी ज़ोर से खींचा कि मैं चीख उठी। सर चकरा रहा है, काम करते हुए बीमारी याद आती है, खाते वक्त नहीं। जा, चक्की घुमा, वरना रोटी भी नहीं मिलेगी। मैंने रोते हुए कहा, अम्मा अब्बा ने कहा था आज ना पिसवाऊं। अब्बा? वो गुर्राई। अब्बा की बात करेगी? अब्बा को बुला ले, देखती हूँ कैसे बचाता है। उन्होंने मुझे इतनी ज़ोर से झंझोड़ा कि मेरा सर चक्की के पत्थर से टकरा गया। माथे से खून का एक कतरा बह निकला, मगर मैं कुछ न बोली। मेरे आंसू फर्श पे गिरने लगे, मगर वो रुके नहीं। मैंने फिर चक्की घुमाई। हाथों से पसीना और खून मिलके आटे में घुल गए। चक्की की गुड़ गुड़ आवाज़ अब मेरे दिल की धड़कन के साथ मिल गई। ऐसा लग रहा था जैसे मेरी रूह बस रही हो। रिफ़त बेगम की आवाज़ फिर गूंजी। चुप क्यों है? रो नहीं रही आज, या ज़ुबान बंद हो गई? मैंने दिल में कहा, ज़ुबान नहीं अम्मा, सब्र बंद हो गया है। मैंने हिम्मत करके कहा, अम्मा आप क्यों इतनी नफ़रत करती हैं मुझसे? मैंने आपका क्या बिगाड़ा है? वो एक लम्हे के लिए रुकी, फिर तेज़ लहजे में बोली, बिगाड़ा? तू वजूद में आई है, यही काफ़ी है। तेरे होने से मेरा नसीब ख़राब हुआ। तेरे अब्बा तुझ पे तरस खाते हैं और मुझ पे शक करते हैं। तेरी शक्ल देख के मेरा दिल जलता है। मैं पत्थर बन गई। मैंने बस इतना कहा, मैं तो बस थोड़ा प्यार चाहती हूँ अम्मा। वो कहा मार के बोली, प्यार? तेरे लिए मेरे पास सिर्फ एक ही प्यार है, चक्की और झाड़ू। मेरा गला खुश्क हो गया। मैंने आटे के बर्तन में पानी मिलाया, मगर हाथ कांपने लगे। बर्तन गिरा, आटा ज़मीन पे फैल गया। रिफ़त बेगम ने गुस्से से चीखा, हाय रे मनहूस, सारा आटा ज़ाया कर दिया। अब देख क्या करती हूँ तेरे साथ। उन्होंने लकड़ी का चम्मच मेरे बाजू पे मारा। 1 2 3 बार। मैं चीख पड़ी। अम्मा बस, दर्द हो रहा है, होना चाहिए तभी अकल आएगी। मेरी आंखों के सामने धुंध छाने लगी। मैं ज़मीन पर गिर गई। चक्की रुक गई। रिफ़त बेगम मेरी तरफ झुकी। मर तो नहीं गई? उठ अभी और काम बाकी है। मैंने ज़मीन से सर उठाया। बुखार की गर्मी और गुस्से की तपिश ने मेरे अंदर कुछ बदल दिया था। मैंने उनकी तरफ देखा। आंखों में आंसू नहीं थे, सिर्फ एक सवाल था। मेरी आंखों के सामने धुंध छाने लगी। मैं ज़मीन पे गिर गई। चक्की रुक गई। रिफ़त बेगम मेरी तरफ झुकी। मर तो नहीं गई, उठ अभी और काम बाकी है। मैंने ज़मीन से सर उठाया। बुखार की गर्मी और गुस्से की तपिश ने मेरे अंदर कुछ बदल दिया था। मैंने उनकी तरफ देखा। आंखों में आंसू नहीं थे, सिर्फ एक सवाल था। अम्मा, माँ होती क्या है? क्या वो भी मारती है अपनी बेटियों को? रिफ़त बेगम एक पल को खामोश हो गई। शायद उनके दिल में कोई पुरानी याद चुभी, मगर फिर फ़ौरन बोली, माँ बनेगी तब समझ आएगा। अभी के लिए उठ और काम कर।
میں نے آہستہ سے کہا میں اب کام کروں گی بھی تو اپنے لیے، ابا کے لیے، آپ کے لیے نہیں۔ انہوں نے غصے سے ہاتھ اٹھایا مگر اس بار میں نے اپنا چہرہ نہیں جھکایا۔ میں نے ان کی آنکھوں میں سیدھا دیکھا۔ میرے اندر ایک چنگاری جل اٹھی، وہی جسے وہ برسوں سے بجھانا چاہتی تھی۔ میں نے چکی کے پتھر کو دیکھا، اس کے نیچے آٹے کی سفیدی میں میرے ہاتھوں کا خون ملا ہوا تھا۔ میری زندگی کی کہانی وہاں سے شروع ہوتی ہے جہاں اکثر بچوں کی کہانیاں ختم ہو جاتی ہیں، ماں کی گود سے محرومی کے بعد۔ میری ماں وہ میرے لیے صرف ماں نہیں تھیں، وہ ایک پناہ گاہ تھیں، چھاؤں تھی، روٹی کی خوشبو تھیں اور راتوں کی لوری بھی۔ مجھے یاد ہے جب میں بہت چھوٹی تھی، صرف 4 سال کی، تو ماں مجھے چاند دکھا کے کہانیاں سناتی تھیں۔ میں ان کے بازو میں سمٹ کے خود کو سب سے محفوظ سمجھتی تھی۔ پھر ایک دن وہ چلی گئیں، ہمیشہ کے لیے۔ میں نے ان کے جانے کی آواز نہیں سنی، بس ایک صبح جب آنکھ کھلی اماں کہیں نہیں تھیں، لوگوں کی آوازیں تھیں، رونے کی صدائیں تھیں اور ابا کی سسکیوں کی گونج۔ میں بھاگتی ہوئی صحن میں گئی اور پوچھا، ماں کہاں ہے؟ کسی نے مجھے گود میں اٹھا کے سینے سے لگا لیا، پر میرے سوال کا جواب نہیں دیا۔ ماں چلی گئیں اور ساتھ ہی میری ہنسی، میری نیند، میرا بچپن بھی لے گئیں۔ ان کے جانے کے بعد گھر کی فضا بدل گئی۔ ابا خاموش ہو گئے جیسے ان کی زبان پہ تالا لگ گیا ہو، اور میں ایک بیکار خاموش بچی بن گئی جو اکثر دیواروں سے باتیں کرتی تھی۔ اس وقت بھائی بھی پیدا ہو چکا تھا، لیکن وہ اتنا چھوٹا تھا کہ سسکیوں کی آواز پہ بھی روتا۔ گھر میں اب صرف رونے کی آوازیں تھیں، نہ ہنسی تھی نہ سکون۔ وقت گزرا پر زخم نہیں بھرے۔ پھر وہ دن آیا جب ابا نے ایک دن کہا، نوری اب گھر سنبھالنے کے لیے کسی کو لانا ہوگا، تم چھوٹی ہو اور بھائی کو دیکھنا آسان نہیں۔ میں کچھ نہ بولی، بس نظریں نیچے کر لیں۔ پھر وہ آئیں، رفت بیگم۔ پہلی بار جب انہیں دیکھا تو چہرہ تو خوبصورت لگا، پر آنکھوں میں ایک سختی تھی۔ شاید وہ آنکھیں کسی اور کے لیے نرم ہوں، لیکن میرے لیے تو جیسے ان میں صرف نفرت تھی۔ رفت بیگم میرے لیے نئی ماں بننے نہیں آئی تھی، بلکہ مجھے احساس دلانے آئی تھی کہ میں اب اس گھر میں اضافی ہوں۔ شروع کے دنوں میں وہ تھوڑی بات چیت کرتی تھیں، لیکن جب ان کے اپنے بچے ہوئے تو سب کچھ بدل گیا۔ مجھے ماں کہنا تو دور کی بات، بیٹی کہنا بھی بند ہو گیا۔ انہوں نے ایک دن سیدھا کہا، نوری تم اب بڑی ہو رہی ہو، گھر کے کام سیکھو ورنہ کیا کرو گی زندگی میں۔ میں نے کہا، اماں اسکول جاتی ہوں نا، کام بھی کر لوں گی۔ وہ ہنسی، وہی زہر بھری ہنسی۔ پڑھ کے کیا کرے گی؟ ماسٹر نہیں بنے گی؟ تجھے تو گھر سنبھالنا چاہیے، نہ کہ کتابیں اٹھانا۔ اگلے دن میرا بستہ غائب تھا۔ میں نے ابا سے کہا، ابا میرا اسکول، میرا بستہ۔ ابا نے نگاہ چراتے ہوئے کہا، بیٹا رفت کہہ رہی تھی کہ گھر میں خرچہ بہت ہے، تھوڑے دن رک جاؤ پھر دیکھیں گے۔ وہ تھوڑے دن کبھی ختم نہ ہوئے۔ میرے خوابوں کو رفت بیگم نے اپنے جھاڑو کے نیچے دبا دیا، اور ابا وہ خاموش تماشائی بن گئے۔ شاید ان کے پاس الفاظ ختم ہو گئے تھے، یا شاید ہمت۔ رفت بیگم کا ظلم دن بدن بڑھتا گیا۔ نہ وقت پہ کھانا، نہ آرام، نہ کپڑے، نہ دوا، بس کام کام اور کام۔ اور سب سے زیادہ تکلیف اس وقت ہوتی جب وہ سب کے سامنے کہتی تھی، یہ لڑکی اس گھر میں بس کھانے کو پیدا ہوئی ہے، میں نہ ہوتی تو یہ کب کی سڑک پہ ہوتی۔ میرا دل کرتا تھا چیخ چیخ کے کہوں، یہ میرا گھر بھی ہے، میں ابا کی بیٹی ہوں، لیکن زبان بند ہو گئی تھی جیسے تقدیر نے سلائی لگا دی ہو۔ مجھے اکثر راتوں میں ماں یاد آتی تھی۔ میں اپنی چادر لپیٹ کے کونے میں بیٹھ جاتی اور آسمان کی طرف دیکھ کے بس ایک دعا کرتی، ماں آپ مجھے اپنے پاس بلا لیں یا کوئی فرشتہ بھیج دے جو مجھے اس قید سے نکالے۔ لیکن نہ ماں آئی نہ فرشتہ، بس ہر صبح ایک نئی مشقت اور ہر شام ایک نیا زخم۔ میری زندگی ایسے ہو گئی جیسے زندہ لاش، چل رہی تھی، کام کر رہی تھی، لیکن اندر کچھ نہیں بچا تھا۔ رفت بیگم کے بچے اسکول جاتے، اچھے کپڑے پہنتے، اور میں بس پسینے، آٹے اور آنسوں سے بنی ایک پرچھائی تھی۔ مگر میرے دل میں ابھی ایک چیز زندہ تھی، امید۔ ایک دن میرا وقت ضرور بدلے گا، شاید دیر ہو، مگر اندھیری رات کے بعد سویرا تو ہوتا ہے نا۔ اور یہی سوچ لیے میں ہر دن کو برداشت کرتی رہی، ہر تھپڑ، ہر گالی، ہر ظلم، کیونکہ میں جانتی تھی میں نوری ہوں، اور نوری کی روشنی سے کوئی رک نہیں سکتا۔ میں روز صبح فجر سے پہلے جاگتی تھی، چاہے بخار ہو یا جسم میں جان نہ ہو۔ رفت بیگم کی عادت تھی کہ وہ میرا بستر کھینچ کے باہر پھینک دیتی تھیں اور کہتی تھیں، اٹھ جا نوری، سورج تیرے انتظار میں نہیں رکتا۔ میں آنکھیں ملتی ہوئی چکی کے پاس آ جاتی تھی۔ اس وقت صحن میں سردی کی ہوا چلتی اور چکی کے پتھر کو چھونے سے میری انگلیاں جم جاتی، لیکن رکنے کی اجازت نہیں تھی۔ رفت بیگم کا قانون سخت تھا، جب تک آٹا نہ پیسے، نہ ناشتہ نہ روٹی۔ میں بھوکی ہی چکی گھماتی رہتی۔ کبھی کبھی میں سوچتی کہ مشین سے آٹا بنوانا کتنا آسان ہوتا، بس گندم دو، آٹا لے آؤ، لیکن نہیں، ان کے لیے میرا پسینہ دیکھنا شاید ایک سکون تھا۔ وہ اکثر کہتی تھی، انسان کی قدر تبھی ہوتی ہے جب پسینہ نکلے۔
मगर मैं जानती थी कि वो बस मेरे जिस्म से ताकत छीनना चाहती थी। एक दिन अब्बा ने गांव से 2 बोरियां गंदम की लाईं। वो खुश थी कि अब कुछ दिन आराम से खाना मिलेगा। मैं भी खुश थी, लेकिन जब उन्होंने कहा कि मैं कल मशीन पे पिसवा लाता हूँ, रिफत बेगम फौरन बोली, मशीन पे नहीं, घर की चक्की है ना, गंदम खुद पीसी जाएगी, तभी पता चलेगा कि आटा साफ है। अब्बा ने मेरी तरफ देखा, मैंने नज़रें झुका ली। अब्बा खामोश हो गए। अगले दिन फजर के वक्त मैं फिर चक्की पे थी। उस दिन मेरी तबीयत पहले से ज़्यादा ख़राब थी। जिस्म जल रहा था, लेकिन दिल में खौफ था, अगर ना उठी तो रिफत बेगम चीख चीख के मोहल्ले भर को जमा कर देंगी। मैंने चक्की का पहला चक्कर घुमाया, फिर दूसरा। आटे की खुशबू के साथ पसीने की बू मिली हुई थी। थोड़ी देर बाद मेरी सांस फूल गई। हाथों में छाले थे, उंगलियों से खून रिस रहा था। मैंने रुकने की कोशिश की तो अचानक दरवाजे की चरचराहट हुई। रिफत बेगम सहन में दाखिल हुई। हाथ में झाड़ू थी। उन्होंने गुस्से से पूछा, रुक क्यों गई? मैंने आहिस्ता से कहा, अम्मा बस ज़रा पानी पी लूँ। पानी? पहले काम मुकम्मल कर फिर पानी पीना। मैंने हिम्मत करके कहा, अम्मा चक्कर आ रहे हैं, बुखार भी है, थोड़ा बैठ जाऊँ। उन्होंने झाड़ू मेरे कंधे पे दे मारी। बैठेगी? आराम करेगी? ये महल है क्या? उठ, नहीं तो और मार पड़ेगी। मैं उठ गई और झाड़ू का निशान जिल्द पे जलन छोड़ गया। मैंने फिर चक्की घुमानी शुरू की। रिफत बेगम कुछ देर खड़ी देखती रहीं, फिर बोली, हाँ अब आई है लाइन पे। याद रख, जब रुक जाएगी तो रोटी भी रुक जाएगी। मैं दिन भर चक्की के साथ लगी रही। जब शाम हुई तो हाथों से आटा ज़मीन पे गिरने लगा। मैंने बचाने की कोशिश की, मगर चक्की का पत्थर रुक गया। रिफत बेगम फिर वहाँ आ गईं। उन्होंने देखा कि आटा बिखरा हुआ है तो चिल्लाईं, ये क्या है, सारा आटा ज़ाया कर दिया। मैंने डरते हुए कहा, हाथ से फिसल गया अम्मा। उन्होंने मेरा बाजू पकड़ के खींचा। किसी के हाथ से फिसलता है? जानबूझकर क्या है तूने? आटा बर्बाद करके रख दिया। काम नहीं करना चाहती? उन्होंने ज़ोर से मेरा हाथ मरोड़ दिया। मैं चीखी, अम्मा दर्द हो रहा है, दर्द होगा तभी अकल आएगी। मेरा हाथ नीला पड़ गया, मगर वो बाज न आई। फिर बोली, जा अब यही आटा चुन और साफ करके दोबारा पीस। जब तक ख़त्म ना हो सोना नहीं। रात हो चुकी थी, सहन में अंधेरा फैल चुका था। अब्बा अभी तक वापस नहीं आए थे। मैंने लालटेन जलाई और झुके सर के साथ आटा चुनने लगी। ज़मीन पे रेत के साथ आटा मिला हुआ था, मगर मैं फिर भी उसे साफ करके दोबारा चक्की पर डालती रही। चक्की के पत्थर के नीचे से जब आवाज़ आती, गुड़ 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 गुड़, तो मुझे लगता जैसे वो मेरी हड्डियाँ पीस रही हो। मैं थक कर रुकती तो खुद से कहती, नूरी बस थोड़ा सा और। इसी दौरान मोहल्ले की एक औरत दरवाजे से झांक के बोली, रिफत बहन अभी तक बच्ची काम कर रही है। रिफत बेगम ने कहकहा लगाया, अरे बहन उसकी आदत ख़राब है, अगर आज छोड़ दूँ तो कल सर पे चढ़ जाएगी। औरत ने कुछ कहने की हिम्मत न की, खामोशी से चली गई। रात के पिछले पहर मैंने चक्की का आखिरी चक्कर मुकम्मल किया। हाथों की उंगलियां सूज चुकी थीं। मैंने आटा छान के रखा तो रिफत बेगम अंदर से आई। उन्होंने आटे की छलनी में झांका और बोली, हाँ चलो आज कुछ ढंग का हुआ, जा पानी भर के ला फिर बर्तन धो। मैंने आहिस्ता से कहा, अम्मा अब तो रात हो गई है, सुबह कर लूँ। उन्होंने घूर के कहा, मैंने कहा जा तो जा। मैंने पानी के मटके उठाए। कुएं तक का रास्ता अंधेरे में डूबा था। रास्ते में एक जगह मेरा पैर पत्थर से लगा, खून निकल आया, लेकिन मैं रुक न सकी। वापस आई तो हाथों में कपकपाहट थी। पानी सहन में रखते ही मैं ज़मीन पर बैठ गई। रफ़त बेगम ने दरवाज़ा बंद किया और बोली, याद रख, ये घर मेरा है, यहाँ मेरी मर्ज़ी चलेगी, मैं जो कहूँगी वही होगा। मैंने धीरे से कहा, अम्मा मैं आपकी बेटी हूँ ना? उन्होंने तंज़िया मुस्कुराहट के साथ कहा, बेटी, मेरी बेटी वो है जो पेट से निकली, तू नहीं। तू तो किस्मत से आई आफत है। मैं चुप हो गई। मेरे लबों पे लफ्ज़ नहीं थे, सिर्फ सांसें थी जो अब भी चक्की की आवाज़ के साथ चल रही थीं। दिन गुजरते गए, हर रोज़ वही मामूल। फजर से पहले जागना, चक्की चलाना, बर्तन धोना, कपड़े न छोड़ना। कभी कभी जिस्म साथ न देता तो वो कहती, नूरी मरने से पहले काम कर ले, वरना मर के भी चैन नहीं देगी तुझे दुनिया। एक दिन मैंने देखा कि अब्बा घर आए तो थके हुए थे। उन्होंने कहा, नूरी थोड़ी चाय बना दे बेटा। मैं दौड़ी किचन में गई, मगर रिफत बेगम ने रास्ता रोक लिया। रुक जा, मैं बनाऊंगी, इसे आराम करने दे। मैं हैरान रह गई। उनके लहजे में नरमी थी, मगर वो अब्बा के लिए थी, मेरे लिए नहीं। अब्बा ने पूछा, नूरी तू ठीक है ना? मैंने मुस्कुरा के कहा, हाँ अब्बा ठीक हूँ। रिफत बेगम बोली, ठीक क्यों ना हो, मैं इसे काम ही तो सिखा रही हूँ, बड़ी हो जाए तो काम आएगा। अब्बा ने सर हिलाया और खामोश हो गए। जब अब्बा कमरे में गए तो रिफत बेगम ने मेरा कान मरोड़ा। क्या बोल रही थी? ठीक हूँ, जा बर्तन धो। ज़्यादा बोली तो अब्बा के सामने भी नहीं छोड़ूंगी। मैंने बस इतना कहा, जी अम्मा। उस दिन के बाद से मैंने कभी अब्बा से शिकायत नहीं की, क्योंकि मैं जान गई थी अब्बा भी मजबूर है।
رفعت بیگم نے مجھے سوئی میں دھکیل کے دروازہ بند کر دیا۔ دروازہ لکڑی کا پرانا تھا جس میں سوراخوں سے روشنی کی باریک لکیریں اندر آتی تھیں، جیسے دن کی روشنی بھی میرے درد سے آنکھ چراتی ہو۔ زمین پہ دھول جمی ہوئی تھی، دیواروں پہ جالے تھے اور ایک طرف پرانی بوریوں کا ڈھیر تھا جن پر چوہوں کے دانتوں کے نشان واضح تھے۔ میں دیوار کے ساتھ ٹیک لگا کے بیٹھ گئی، لیکن جسم کا ایک ایک جوڑ چیخ رہا تھا۔ بخار کی تپش سے آنکھوں کے آگے دھند چھا گئی، میری انگلیاں سوجی ہوئی تھیں اور ہتھیلیوں کی کھال اتری ہوئی تھی۔ کمرے کے باہر سے رفعت بیگم کی آواز آتی رہی، وہ خود سے بڑبڑاتی جا رہی تھی۔ نافرمان زبان چلانے لگی ہے، اب یہ وقت ہے سبق سکھانے کا، تب عقل آئے گی۔ پھر ان کے قدموں کی آواز دور ہو گئی اور کمرے میں مکمل خاموشی چھا گئی۔ میں نے ٹھنڈی زمین پہ لیٹنے کی کوشش کی، لیکن زمین اتنی سخت اور ناہموار تھی کہ کمر میری چیخیں نکلنے لگیں۔ جسم کی حالت ایسی ہو چکی تھی کہ کروٹ لینا بھی مشکل تھا۔ بخار اتنا بڑھ چکا تھا کہ سانس لینا دشوار ہو گیا۔ اچانک مجھے دیوار کے کونے سے کچھ سرسراہٹ سنائی دی، شاید کوئی چوہا تھا یا چھپکلی۔ میں سہم گئی، لیکن اتنی طاقت بھی نہیں تھی کہ اٹھ کے دور ہٹ جاؤں۔ کمرے میں وقت جیسے رک گیا، نہ کوئی آنے والا تھا نہ کوئی سننے والا۔ باہر کے صحن میں پرندوں کی چہچہاہٹ بھی بہت اب بند ہو چکی تھی۔ کافی دیر بعد دروازہ کھلا، روشنی کا ایک تیز دھارا کمرے میں آیا اور اس کے ساتھ رفعت بیگم دوبارہ اندر داخل ہوئی۔ ہاتھ میں ایک پیتل کا جگ تھا۔ میں نے امید کی شاید پانی ہو، لیکن وہ جگ میرے پاس نہیں آیا۔ انہوں نے بوریوں میں سے ایک پرانی دری نکالی، اسے زمین پہ زور سے پھینکا اور بولی، اب یہی تیرا بستر ہے، جب تک زبان بند نہ ہو یہی رہنا ہے، نہ کھانا نہ پانی۔ میں نے ہمت کر کے کہا، اماں پانی دے دیں بس، بہت پیاس لگی ہے۔ زبان، ابھی بھی زبان؟ وہ چلائیں، جب بھوک پیاس مارے گی تو عقل خود ہی ٹھکانے آ جائے گی۔ میں خاموش ہو گئی، میری آنکھوں کے سامنے جھماکے ہونے لگے، شاید جسم کا پانی ختم ہو چکا تھا۔ رفعت بیگم نے دروازہ بند کیا اور باہر چلی گئیں۔ رات ہو چکی تھی، لیکن میرے لیے وقت کا کوئی مطلب نہیں رہا تھا، نہ بھوک کا احساس رہا نہ نیند کا۔ دیوار کے ایک سوراخ سے چاندنی اندر آ رہی تھی، میں نے اس کی طرف ہاتھ بڑھایا جیسے روشنی سے کچھ امید مانگ رہی ہوں، لیکن ہاتھ تھر تھر آتے ہوئے واپس گر گیا۔ کچھ دیر بعد قدموں کی چاپ سنائی دی، دروازہ دوبارہ کھلا۔ اس بار رفعت بیگم نہیں، چھوٹی ثنا تھی جو رفعت بیگم کی بیٹی ہے۔ اس کے ہاتھ میں ایک پرانا کپ تھا، شاید پانی تھا۔ اس نے آہستہ سے کہا، نوری آپی، اماں کو نہ بتانا، پانی لے کے آئی ہوں۔ میری آنکھوں میں بے اختیار آنسو آ گئے، میں نے لرزتے ہاتھوں سے پانی کا کپ پکڑا۔ ثنا نے تھوڑا سا پرانا روٹی کا ٹکڑا بھی دیا جو کسی برتن کے نیچے بچا ہوا تھا۔ میں نے ایک نوالا منہ میں رکھا تو آنکھوں سے آنسو بہنے لگے۔ جاؤ ثنا، اماں دیکھ لیں گی تو بہت ماریں گی تمہیں، مجھے پتا ہے، پر آپی آپ کو بہت بخار ہے، میں ڈر گئی تھی۔ وہ چپکے سے واپس چلی گئی۔ یہ لمحہ میرے لیے بہت قیمتی تھا، شاید زندگی میں پہلی بار کسی نے بنا کسی غرض کے میرے لیے کچھ کیا۔ رات کے آخری پہر بخار کچھ کم ہونے لگا، لیکن جسم اتنا تھکا ہوا تھا کہ ابا آ جاتے تو میں اٹھ نہ پاتی۔ صبح سورج کی روشنی آئی تو دروازہ پھر کھلا۔ اس بار رفعت بیگم کے ساتھ ابا بھی تھے۔ نوری، ابا کی آواز میں فکر تھی۔ میں نے آنکھیں کھولی، بیٹا یہ کیا حال بنا لیا ہے؟ رفعت بیگم بولی، جیسا کرے گا ویسا بھرے گا، زبان درازی سکھا دو تو یہی ہوگا۔ ابا کچھ بولنے ہی والے تھے کہ رفعت بیگم ان پہ برس پڑی، آپ ہمیشہ اس کا ساتھ دیتے ہیں، اس لیے یہ روز بگڑتی جا رہی ہے۔ میں نے ہمت کر کے کہا، ابا میں نے کچھ غلط نہیں کیا، بس کہا تھا کہ بخار ہے، آٹا نہیں پیس سکتی۔ ابا کی آنکھیں بھیگ گئیں، وہ میرے پاس بیٹھ گئے، میرا ہاتھ تھام لیا۔ چپ کر نوری، میں ہوں نا، کچھ نہیں ہوگا اب۔ رفعت بیگم خاموش کھڑی تھی۔ ابا نے مجھے اٹھایا، میرا بازو کندھے پہ رکھا، میں نے اپنی پوری طاقت جمع کر کے قدم بڑھایا۔ ابا نے میری طرف دیکھا، آج کے بعد تو چکی پہ نہیں بیٹھے گی، میں کچھ اور بندوبست کروں گا۔ رفعت بیگم نے ہنکارا بھرا لیکن کچھ نہ بولی۔ مجھے لگا جیسے اندر کہیں روشنی سی پھیل رہی ہو۔ ابا کے کندھے پہ سہارا دے کے جب میں سوئی سے نکلی تو لگا تھا جیسے موت کے منہ سے واپس آئی ہوں۔ میرے قدم لڑکھڑا رہے تھے اور آنکھیں مسلسل دھندلا رہی تھیں۔ میں نے سوچا تھا شاید یہ دن کسی تبدیلی کی شروعات ہوگا، شاید رفعت بیگم کا رویہ بدل جائے گا، لیکن میں غلط تھی۔ صرف 2 دن گزرے تھے، میں ابھی بھی بستر سے صحیح طریقے سے اٹھ نہیں پا رہی تھی۔ بخار تھما نہیں تھا، مگر رفعت بیگم کا مزاج پہلے سے زیادہ تند و تیز ہو چکا تھا۔ ابا دن میں مزدوری پہ چلے جاتے اور رفعت بیگم کی آنکھوں میں میرے لیے اب صرف نفرت نہیں، ایک طرح کی دشمنی تھی، جیسے ان کے لیے میرا وجود اپنا قابل برداشت بوجھ بن چکا تھا۔ اس دن کی صبح میں نے آنکھ کھولی تو کمرہ ٹھنڈا تھا، مگر اندر سے میرا جسم جل رہا تھا۔ بخار نے ہڈیوں کو جکڑ لیا، میرا سر پھٹنے کو تھا اور زبان جیسے تندور میں رکھی ہو۔ رفعت بیگم کمرے میں آئیں، ہاتھ میں ایک پرانا چمچ اور چادر کا ایک کونا تھا۔
अभी तक पड़ी है, जा चक्की पे बैठ, बहुत दिन आराम हो गया तुझे। मैंने सर को बमुश्किल उठाया। अम्मा अभी भी बुखार है, थोड़ा सा और काम कर लूँ। उन्होंने चादर खींच के एक तरफ फेंकी। आराम? तू यहाँ इलाज करवाने आई है? ये तेरे बाप का मेहमान खाना नहीं, काम कर वरना खाने को कुछ नहीं मिलेगा आज भी। मैं उठने की कोशिश में बिस्तर से गिर गई, हाथ से दीवार थामी और खड़ी हुई। चक्की तक जाना एक जंग जीतने जैसा लग रहा था। मैंने चक्की पे बैठ के पहला चक्कर घुमाया, लेकिन पत्थर ने जैसे मेरी कमजोरी का मजाक उड़ाया। आटा गिरा और हाथ रुक गया। रिफत बेगम ने जैसे मौके का इंतजार ही किया था। फौरन कमरे में आधम की, फिर रुक गई। नूरी, तू तो बिगड़ गई है, अब एक ही हल है। मैंने घबरा के पूछा, क्या हल? अम्मा बस 2 दिन और दे दें, मैं फिर से सब कर लूंगी जैसे पहले करती थी। नहीं, वो चीखी, आज तेरी माँ की कमी पूरी करूंगी। वो बच गई थी, तू नहीं बचेगी। उस लम्हे उनके चेहरे पे जो रंग आया वो इंसान का नहीं था, वो एक खौफनाक जुनूनी औरत लग रही थी जिनकी आंखों में रहम नाम की कोई चीज़ बाकी नहीं थी। वो भागती हुई बाहर गई और थोड़ी देर बाद हाथ में एक छोटी पुरानी की बोतल लेकर आई। मैंने चौंक के पूछा, ये क्या है? उन्होंने जवाब नहीं दिया, बस बोतल का ढक्कन खोला और वो तेज बू वाला माया मेरे कपड़ों पे डाल दिया। मेरा जिस्म एकदम से कांपने लगा। पेट्रोल? मैंने सहम के कहा। हाँ, और आज मैं देखती हूँ तुझे कौन बचाता है। मेरी सांसें रुक गईं। पेट्रोल मेरे लिबास से होता हुआ जिल तक पहुंचा। वो ठंडा था, लेकिन खौफ ने मेरे अंदर आग लगा दी। अम्मा नहीं, ऐसा ना करें, मैं कुछ भी कर लूँगी, आटा पीस लूँगी, झाड़ू दे दूँगी, बस ये ना करें। मैं घुटनों के बल होकर इल्तिजा करने लगी, मगर उनका चेहरा सख्त पत्थर की तरह था। उन्होंने माचिस की डिबिया निकाली और एक तीली निकाली। मैं देखती हूँ अब कौन बचाता है तुझे। ये चालाकियां अब ख़त्म। मैंने रोते हुए चीख मारी, अब्बा अब्बा मुझे बचाएं, मैं जलना नहीं चाहती, मैं मरना नहीं चाहती। मगर सुबह का वक्त था, गांव सो रहा था। ना कोई आवाज़, ना कोई कदम, सिर्फ मेरी चीखें और रिफ़त बेगम की वहशत भरी हंसी। रिफ़त बेगम ने माचिस जलाई, तीली में आग भड़की, मेरे सामने मौत नाचने लगी। मैंने आंखें बंद की। एक लम्हे में मुझे वो सब याद आया। माँ की लोरियाँ, अब्बा का हाथ थामना, भाई का रोना, स्कूल की घंटी, मेरी किताबें, मेरी छोटी छोटी खुशियाँ, और वो सब कुछ जो मैंने कभी चाहा था, वो सब एक आग की लपेट में आने वाला था। मैंने दिल ही दिल में आखिरी बार कहा, अल्लाह अगर तू है तो अब मुझे बचा ले। और अगले ही लम्हे कुछ ऐसा हुआ जैसे तकदीर का पासा पलट दिया, ऐसा जिसे मैं कभी समझ ना पाई, मगर वो इशारा था। जैसे ही रिफ़त बेगम ने माचिस की जलती हुई तीली पेट्रोल से भीगे मेरे जिस्म की तरफ फेंकी, वक्त एक लम्हे को साकित हो गया। मेरे दिल की धड़कन इतनी तेज़ हो चुकी थी कि लग रहा था जैसे सीना फट जाएगा। मैंने आंखें बंद कर ली थी, इस यकीन के साथ कि अब कुछ नहीं बचेगा। मेरे जिस्म का हर अज़ू, हर हिस्स, हर एक खामोश अलविदा कहने के लिए तैयार हो चुकी थी। मगर वो लम्हा जिसने मुझे ख़त्म करना था वो मुझ तक पहुंचा ही नहीं था। एक अचानक बेआवाज़ और तेज़ हवा का झोंका आया और फिर सब कुछ एकदम बदल गया। वो जलती हुई तीली जो मेरे कपड़ों को आग लगा सकती थी उस हवा में उलट गई। मैंने आंखें खोली तो देखा कि आग की लिपट मेरे करीब आने के बजाय एक झटके से पलटी और रिफ़त बेगम के दुपट्टे से लिपट गई। मैं सख्ते में थी। रिफ़त बेगम की चीख फ़िज़ा को चीरती हुई निकली। उनके कपड़े शोलों में लिपट गए। वो घबरा के सहन की तरफ भागी, अपने जिस्म को ज़मीन पर घसीटने लगी, मगर आग रुकने का नाम नहीं ले रही थी। वो हाथों से आग बुझाने की कोशिश करती रही, गिरती, उठती, फिर गिरती। उनकी चीखें इतनी दर्दनाक थी कि अगर मैं अंदर से टूट चुकी ना होती तो शायद मेरे आंसू निकल आते। मगर मैं बस पत्थर बनी खड़ी रही। मेरे आसपास का माहौल साकित था। पेट्रोल की बदबू अब भी मेरे कपड़ों में बसी हुई थी, लेकिन आग का एक शोला भी मेरे करीब ना आया। मेरे जिस्म पे ना कोई जलने का निशान था, न किसी कपड़े पर कोई निशान। उस वक्त मुझे अपने गिर्द गैर मरई हसास सा महसूस हुआ, जैसे किसी ने मुझे एक शफ़ाफ खौल में कैद कर लिया हो और बाहर की तमाम तबाही मुझ तक पहुंचने से रुक गई हो। उस हसार में एक अजीब सी ठंडक थी, एक सकून था जो न बुखार की गर्मी से मुतासर हो रहा था, न इस खौफ से जो मेरे दिल में पनप चुका था। रिफ़त बेगम ज़मीन पर पड़ी थीं और गांव की चंद औरतें और मर्द भाग के उनकी मदद लेने के लिए आए। किसी ने पानी फेंका, किसी ने कंबल, किसी ने फ़ौरन तांगे का बंदोबस्त किया और उन्हें उठा के ले गए। लेकिन मैं वहीं खड़ी रही, बेहरकत, बेआवाज़। मुझे समझ नहीं आ रहा था कि ये क्या हुआ, क्यों हुआ, लेकिन इतना जान चुकी थी कि यह कुदरती नहीं था। किसी ने मुझे बचाया, किसी ने मुझे बचाया था, किसी ने मेरे और आग के दरमियान दीवार बनाई थी। जो सब चले गए तब मैंने अपने हाथों को देखा, सिर्फ पेट्रोल की खुशबू बाकी थी। जिस्म पे कोई खराश नहीं, न कपड़े जले थे, न बाल। अल्लाह तेरा शुक्र है तूने मुझे बचा लिया। मैं आहिस्ता आहिस्ता कमरे के कोने में जाके बैठ गई।
میرے گھٹنوں میں اب بھی کپکپاہٹ تھی، لیکن اس کے ساتھ ایک عجیب سی طاقت بھی اتر رہی تھی۔ میرے اندر کوئی نئی چیز جاگ چکی تھی، جیسے میں کسی اور دنیا کی گواہی دے چکی ہوں۔ تھوڑی دیر بعد صحن میں ہوا چلنے لگی، پیپل کے درخت کے پتے سرسرا رہے تھے، جیسے کسی نے آہستہ آہستہ ان میں چپکے سے کچھ کہا ہو۔ میں نے درخت کی طرف دیکھا، اس درخت کو میں برسوں سے جانتی تھی۔ میری ماں کی موت کے بعد جب میں روتی تھی تو وہ درخت مجھے تسلی دیتا محسوس ہوتا تھا۔ آج وہ درخت بھی مختلف لگ رہا تھا، اس کے سائے میں کوئی حرکت ہو رہی تھی۔ ایک لمحے کو لگا جیسے کوئی سایہ وہاں ٹھہرا ہے، انسانی شکل کا، لیکن مکمل واضح نہیں، جیسے دھند میں لپٹا ہو۔ جب رفعت بیگم کو جلی ہوئی حالت میں گھر لایا گیا تو میں نے ان کے زخموں کو دیکھا۔ میرے دل میں عجیب سی چبھن ہوئی۔ وہی ہاتھ جو مجھے مارتے تھے اب جلے ہوئے تھے، وہی زبان جو میرے وجود کو گالیاں دیتی تھی اب کراہ رہی تھی۔ میں نے ان پہ مرہم رکھا، دوا لگائی، ان کے لیے پانی لائی، نہ کسی بدلے کے لیے نہ کسی ثواب کے لیے، بس شاید یہ وہ انسانیت تھی جو میری ماں نے میرے اندر چھوڑی تھی، وہ ماں جو اب تک میرے وجود کا آخری روشن کونا تھی۔ رفعت بیگم جب بھی آنکھ کھولتی تھی ان کی زبان سے صرف ایک ہی بات نکلتی تھی، منحوس، تجھے تو آگ بھی کچھ نہ کر سکی، الٹا مجھے ہی لپٹ گئی۔ میں چپ رہتی کیونکہ اب مجھے ان کے الفاظ کا زہر نہیں، ان کے اندر کی جلن صاف نظر آنے لگی تھی۔ اس دن شام کو گھر خاموش تھا، ابا پریشان، بچے سہمے ہوئے اور میں اپنے کمرے میں تنہا، بے حد تھکی ہوئی۔ بخار کی باقیات اب بھی جسم میں گھوم رہی تھیں، لیکن اس کے باوجود میری آنکھیں نیند سے کوسوں دور تھیں۔ تب اچانک کچھ بدلا، میرے کمرے کی دیوار پہ سائے لرزنے لگے، جیسے کسی نے پردے کے پیچھے سے روشنی بلائی ہو، مگر کمرے میں کوئی چراغ نہیں تھا۔ دروازہ بند تھا، کھڑکیاں بند تھیں اور باہر کی ہوا بالکل تھم چکی تھی۔ میرے بدن میں سنسنی دوڑ گئی، سائے آہستہ آہستہ حرکت کرنے لگے اور ان کے ساتھ ساتھ پیپل کے پتوں جیسی سرسراہٹ سنائی دینے لگی، حالانکہ باہر مکمل سناٹا تھا۔ میرے گلے سے ایک لفظ بھی نہ نکلا، دل اتنی زور سے دھڑکنے لگا جیسے ابھی پسلیاں توڑ کے باہر آ جائے گا۔ میں ڈر کے مارے دروازے کی طرف بڑھی، اگر یہ کوئی سایہ ہے، جادو ہے، جن ہے تو میں یہاں نہیں رک سکتی۔ میں بھاگنے لگی، جیسے ہی دروازے تک پہنچی ایک لمبا چوڑا سایہ اچانک میرے سامنے آ گیا۔ میری چیخ گلے میں ہی اٹک گئی، میں جم کے کھڑی ہو گئی، آنکھیں پھٹی کی پھٹی۔ اس سائے کا قد انسانی تھا، مگر اس کی موجودگی غیر انسانی حد تک باوقار اور طاقتور تھی۔ اس کی آواز گونجی، دھیمی پر گہرائی لیے ہوئے، کہاں جا رہی ہو نوری؟ میں نے تمہیں بچایا ہے، تو کیا تم ایک لمحے کے لیے میرے لیے نہیں رکو گی؟ میرا دل زور زور سے دھڑکنے لگا۔ میں نے تھر تھراتی آواز میں کہا، کون ہو تم اور کیوں مجھے بچایا؟ سائے کی ہنسی نکلی، مگر وہ ہنسی آواز میں تھی، چہرے پر نہیں۔ میں تمہاری سوتیلی ماں سے تمہیں جلنے سے بچانے آیا تھا، اور آج وہ خود جل رہی ہے۔ میں پیچھے ہٹی، آنکھیں خوف اور حیرت سے پھٹی ہوئی تھیں۔ پھر وہ سایہ آہستہ آہستہ بدلنے لگا، دھند سا وجود ایک واضح انسانی روپ اختیار کرنے لگا، ایک مردانہ قد و قامت، چوڑے شانے، گہری آنکھیں اور ماتھے پہ کسی صدیوں پرانی حکمت کی چھاپ۔ میں ساکت ہو کے اسے دیکھتی رہی، میرے دل میں خوف کی جگہ اب ایک عجیب سا کھچاؤ پیدا ہونے لگا۔ میں تمہارے اس گھر کے پیپل کے درخت میں برسوں سے مقیم ہوں نوری، وہ بولا۔ جب تم روتی تھی میں سنتا تھا، جب تم مار کھاتی تھی میرا خون کھولتا تھا، تمہارے معصوم چہرے پہ پڑتے ہوئے زخم میرے اندر ایک طوفان پیدا کرتے تھے، اور میں ایک دن تم سے عشق کر بیٹھا۔ میری سانس رک گئی۔ عشق؟ ہاں، میں جن زادہ ہوں، انسان نہیں، مگر دل رکھتا ہوں، اور وہ دل اب تمہارا ہو چکا ہے نوری۔ میری ٹانگیں کانپنے لگیں، لیکن نہ جانے کیوں میں ہٹی نہیں۔ میں نے پوچھا، تو تم وہی ہو نا جس نے میری مدد کی؟ وہ قریب آیا، اتنا قریب کہ اس کی سانسوں کی سرد لہر میرے چہرے کو چھونے لگی اور میرے پورے بدن میں ایک سنسنی دوڑ گئی۔ ہاں، وہ میں ہی تھا، اپنے اللہ کے حکم سے تمہیں آگ سے، اس ظلم سے بچانے والا، کیونکہ میں تمہیں کھونا نہیں چاہتا تھا نوری۔ میں تمہیں صرف ایک لڑکی کے طور پہ نہیں دیکھتا، میں تمہیں اس روشنی کے طور پہ دیکھتا ہوں جو میرے اندھیرے دل میں پہلی بار اتری تھی۔ میرے دل کی دھڑکن بے قابو ہو چکی تھی۔ یہ سچ تھا کہ میں نے اپنی زندگی میں کبھی کوئی ایسا نہیں دیکھا تھا جو مجھے بغیر کسی غرض کے بچائے، جو میری چیخوں پہ لبیک کہے، اور اب جب وہ میری آنکھوں کے سامنے تھا تو مجھے اپنے سارے زخم چھوٹے لگنے لگے۔ میں نے دھیرے سے کہا، اور تمہیں کیا ملے گا مجھ جیسی لڑکی سے؟ میں تو بس ایک چکی پیسنے والی۔ وہ ایک قدم اور قریب آیا۔ مجھے تمہاری آنکھوں کی سچائی چاہیے، تمہارے دل کی معصومیت۔ مجھے وہ نوری چاہیے جو ہر روز ظلم سہ کے بھی زندگی سے محبت کرنا نہیں بھولی۔ میری آنکھوں میں نمی آ گئی۔ یہ کیسا عشق تھا جس میں کوئی چھونے کی خواہش نہیں تھی، بس حفاظت، چاہت اور قربت کا تقدس تھا۔ میں نے نظریں نیچے کر لیں۔ تم نے مجھے بدل دیا،
पहले मैं सोचती थी कोई मुझे देखता भी नहीं, और आज तुम कह रहे हो कि तुम मुझ पे आशिक हो। वो खामोशी से मेरे सामने खड़ा रहा और फिर धीरे से बोला, मैं जा रहा हूँ, लेकिन अब जब भी तुम मुझे याद करोगी मैं आ जाऊँगा, क्योंकि मेरा इश्क तुमसे बंधा है नूरी, और ये बंधन किसी इंसान या जिन के असूल से नहीं टूटेगा। वो एक कदम पीछे हटा, उसका जिस्म दोबारा धुन में तब्दील होने लगा। मेरी आवाज़ लरसती हुई निकली, रुको, क्या तुम दोबारा आओगे? उसने सर हिलाया। जब तुम चाहोगे नूरी, तुम्हारी याद ही मेरा रास्ता है। फिर वो साया मुकम्मल तौर पे धुन में गुम हो गया। मैं कमरे में तन्हा रह गई, लेकिन मेरे अंदर की खाली जगह जैसे किसी ने मोहब्बत से भर दी हो। ये रात पहली बार ऐसी थी जब मैंने आसमान पर सितारे देखे और वो मुझे अंधेरे नहीं उम्मीद देते महसूस हुए। मैंने दिल ही दिल में सोचा, अगर ये ख्वाब है तो मैं चाहती हूँ ये कभी ख़त्म ना हो। मुझे आज भी वो रात याद है जब मैंने पहली बार उस जिनज़ादे की आंखों में देखा था। वो आंखें जिनमें ना सिर्फ रोशनी थी बल्कि एक अजीब सा गम भी छुपा था। इसके बाद वो कई दिनों तक मुझसे दूर रहा। मैं सोचती थी कि शायद वो चला गया है, शायद वो एक ख्वाब था, मगर जब वो लौटा तो उसकी आंखों में पहले जैसी चमक नहीं थी। इस बार उसके लहजे में थकन थी, एक गहरी उदासी, जैसे वो किसी भारी बोझ के नीचे दब गया हो। वो मेरे सामने आया, हवा के झोंके की तरह, और फिर एक इंसानी शक्ल में ठहर गया। मैं अब उसके वजूद से नहीं डरती थी। वो बोलने से पहले चंद लम्हे खामोश खड़ा रहा, जैसे लफ्ज़ चुन रहा हो। नूरी, उसकी आवाज़ नरम थी, मगर उसके नीचे एक दर्द छुपा था। मैं जानता था कि मेरे समल की मेरे कबीले में क्या सज़ा होगी। तुम्हें बचाने की खातिर मुझे मेरे कोहकाफ से दरगुजर कर दिया गया। मैं हैरान रह गई। दरगुजर कर दिया गया मतलब? वो मुस्कुराया, मगर वो मुस्कुराहट दिल से नहीं थी। यानी मुझे निकाल दिया गया नूरी। मैंने अपनी दुनिया, अपना मकाम, अपना ख़ानदान सब छोड़ दिया है। तुम्हें बचाने के बदले में मैंने अपनी पूरी सल्तनत खो दी। मेरे लोग समझते हैं कि मैंने अपनी नस्ल की तौहीन की। उनके नज़दीक इंसान से मोहब्बत सबसे बड़ा जुर्म है। मैं खामोश रही। दिल की धड़कन बढ़ गई थी। उसके अल्फाज मेरे दिल पे ऐसे गिर रहे थे जैसे बोझ। मेरे कबीले के लोग कहते हैं कि हम इंसानों के दुश्मन हैं। उनके करीब जाना हमारी फितरत के ख़िलाफ़ है। लेकिन मैंने इनकार कर दिया। मैंने कहा कि मैं सिर्फ़ एक इंसान से मोहब्बत करूँगा, उस इंसान से जिसका दिल मासूम है, जो ज़ुल्म सह के भी नफ़रत नहीं करती। मैंने कहा कि मैं उस नूरी से मोहब्बत करता हूँ जो खुद रोशनी है। मैं उसके चेहरे को देख रही थी, जहाँ मर्दानगी के साथ एक नरमी, एक बेबसी झलक रही थी। मैंने सब छोड़ दिया नूरी, अपना कोहकाफ, अपनी सल्तनत, अपने रिश्तेदार। वहाँ मेरा नाम मिटा दिया गया है, लेकिन मुझे परवाह नहीं। अब मैं हमेशा के लिए तुम्हारे साथ रहना चाहता हूँ। मैंने नज़रें झुका लीं। दिल में एक तूफ़ान उठ रहा था। ये सब नाकाबिले यकीन था। मैं एक आम सी लड़की थी, मट्टी में पलने वाली, चक्की पे पिसने वाली, और वो सदियों पुरानी ताकत का वारिस। तुम्हें क्या लगता है नूरी? उसने नरमी से पूछा, क्या तुम मेरे साथ रह सकती हो? मैंने हिचकिचाते हुए कहा, तुम जिनज़ादा हो और मैं इंसान। हमारी दुनिया एक नहीं है, ये सब कैसे मुमकिन है? वो एक कदम करीब आया, इतने करीब कि मैं उसके बदन से निकलती खुशबू महसूस कर सकती थी। खुशबू नहीं, शायद कोई जादुई फिजा थी। अगर मोहब्बत मुमकिन है तो सब कुछ मुमकिन है। उसने धीरे से कहा, मुझे बस तुम्हारी मर्जी चाहिए। मैं इंसान बन सकता हूँ, लेकिन तुम्हारे कबूल किए बगैर नहीं। मेरे लबों पे खामोशी थी, दिल जैसे किसी ने मुट्ठी में पकड़ लिया हो। उसकी बातों में एक ऐसी सच्चाई थी जो मैंने कभी किसी इंसान में नहीं देखी थी। अगले कई दिन वो कभी साया बन के मेरे इर्द गिर्द मुंडलाता, कभी ख्वाबों में आके मेरे बालों पे हाथ फेरता। मैं जब भी अकेली होती वो कहीं न कहीं मौजूद होता। मैंने खुद से कई बार कहा, नूरी, ये पागलपन है, ये जिन है, ये ख्वाब है, मगर दिल कहता नहीं, ये मोहब्बत है। रिफ़त बेगम अब बिस्तर पे थीं, आधी सेहतयाब मगर मुकम्मल बदल चुकी थीं। शायद दर्द ने उन्हें बदल दिया। एक दिन उन्होंने मुझे बुलाया, आवाज़ में नरमी थी जो मैंने पहले कभी नहीं सुनी थी। नूरी, आओ। मैं डरते-डरते उनके पास गई। वो रोने लगीं। मैंने तुम्हारे लिए गड्ढा खोदा, लेकिन खुद उसमें गिर गई। तुम मनहूस नहीं, मैं थी। मैं अंधी थी। मेरे दिल में कुछ टूटा और जुड़ गया। मैंने उनके आंसू साफ किए। अम्मा, अब सब ठीक है, आप मेरे लिए दुआ करें, बस इतना काफ़ी है। कुछ दिन बाद वो फिर मेरे सामने आया। अब वो साया नहीं था, वो एक इंसान था। सफ़ेद लिबास में, चेहरे पे वही रोशनी जो किसी सुबह की पहली किरण में होती है। मैं आ गया नूरी, अब तुम्हारे लिए, तुम्हारे बाप के लिए, सबके सामने। मैं हैरान रह गई। ये रूप! मैंने कुर्बानी दी है, अपनी ताकत, अपनी उम्रें, अपना कोहकाफ। अब मैं तुम्हारे लिए इंसान बन गया हूँ, मगर इसके बदले मैं कभी वापस नहीं जा सकूँगा। मेरी आंखों से आंसू बहने लगे। तो तुमने ये सब मेरे लिए किया?
हाँ नूरी, तुम मेरी पहली और आखिरी मोहब्बत हो। मैं तुम्हारे साथ इंसानों की तरह जीना चाहता हूँ, तुम्हारी धरती पर, तुम्हारे लोगों के बीच। अगर तुम इजाज़त दो। मैंने उसकी बात काट दी। मुझे इजाज़त नहीं देनी पड़ेगी। मेरा दिल पहले ही तुम्हारा हो चुका है। वो मुस्कुराया। वो पहली सच्ची मुस्कुराहट थी जो मैंने किसी के चेहरे पे देखी थी। कुछ दिन बाद वो अपने चंद इंसानी रिश्तेदारों के साथ हमारे घर आया। वो सब नरम लहजे वाले इज्जतदार लोग थे। अब्बा ने उनके लिबास, बातचीत और शराफत देख के फ़ौरन हामी भर ली। रिफ़त बेगम भी खामोश थी। शायद दिल में अब कोई नफ़रत नहीं बची थी। वो दिन आया जब मेरे दिल की सबसे बड़ी ख्वाहिश हकीकत बनने वाली थी। सुबह घड़ी की बेल बजने से पहले मैं जाग गई। मेरे हाथ कँपकँपा रहे थे मगर दिल में ऐसी रोशनी थी जो कई बरसों से तारीकी में दबी हुई थी। उस दिन मेरी शादी थी। मेरे साथ खड़ा था वो जनज़ादा जिसने मेरी ज़िंदगी को बदल दिया और उसने ख़ुद को इंसान की शक्ल देख के मेरे लिए मोहब्बत की ज़मानत बन लिया। बारात का जुलूस ग़ुरूब आफ़ताब से कबल निकलना था। गाँव वाले सजे थे, ख़वातीन के हाथों में चानन थी, मर्द नए कपड़े पहने थे, बांसुरी और ढोल की आवाज़ गूंज रही थी। जनज़ादे ने सफ़ेद शेरवानी पहनी थी। उसकी आंखों में वही वक़ार था जो शाहों की आंखों में होता है, मगर उसके लबों पे मुस्कुराहट थी, मेरी मुस्कुराहट के लिए। जब बारात मेरे घर पहुंची, दरवाजे पर मेरे बाप ने उनका इस्तकबाल किया। जनज़ादे ने हाथ उठाया, मुस्कुरा के कहा, अब्बा जी जायज़ है, आज से मैं आपके घर का बेटा बन रहा हूँ और इसकी शुरुआत आपकी बेटी के हाथ में रजामंदी से कर रहा हूँ। बाप ने मुस्कुरा के उनका हाथ थामा। बारात के रक्स और नगमों ने मेरे गिर्द रोशनी का घेरा बना दिया। मैंने देखा कि गांव वाले सर हिला के देख रहे थे। कुछ आवाज़ें बुलंद थीं, देखो नूरी का ब्याह हो गया। वो जिनज़ादा कौन है, कितनी शानदार। उनकी नज़रें रश्क और ताज्जुब से भरी थीं। मेरे दिल ने सोचा ये मेरी नहीं, हमारे ख्वाब की फ़तह है। रस्म निकाह के वक्त जब मैंने अपना मेहर वसूल किया, जिनज़ादे ने कांपते हाथों से मेरा हाथ थामा और खामोशी से कहा, नूरी तुमने मेरी दुनिया बना दी। मैंने हिचकिचाते हुए कहा, और तुमने मुझे वो मकाम दिया जो मैं ख्वाब में भी नहीं सोच सकती थी। उस लम्हे हमें दोनों ने एक दूसरे को आंखों से देखा। खौफ, मोहब्बत, तस्लीम और एक नया अहद, सब एक साथ। शादी के बाद वलीमा हुआ। महल की मानद सजा कमरा था। सोने के बर्तन, मेहंदी की खुशबू, कीमती जेवरात, हार, झूमर और एक ख़ास रोमानी फ़िज़ा थी। मेरे शौहर ने मुझसे कहा, आज ये दौलत सिर्फ दिखावा नहीं, ये तुम और तुम्हारे लोगों के लिए है, आस पास के गाँव, मज़दूरों, सबके लिए। मैंने खामोशी से सरफरोशी की। मुझे मालूम था कि ये दौलत हमारे लिए ताकत नहीं बल्कि ज़िम्मेदारी है। गाँव वालों का रद्द-ए-अमल बदल रहा था। वो अब सिर्फ देखने नहीं आते थे, वो बात करने आए, मुबारकबाद देने आए और इस मर्तबे को खुशी से देखने लगे। एक दिन चंद पुराने पड़ोसी तशरीफ़ लाए और बोले, नूरी बेटी तुमने हमारे लिए भी राह बना दी। अगर हमें इस शान की शादी न मिल सकी तो आज तुमने वो रास्ता खोला है। मैंने हाथ पकड़ा और कहा, अम्मा, भाइयों, ये सब आपकी दुआ, आप सबकी मोहब्बत की बदौलत है। उनकी आंखों में खुशी थी। शायद वो रश्क मिटा चुके थे। जिनज़ादे ने इंसान की तरह ज़िंदगी का आगाज़ कर दिया था। वो सुबह सवेरे उठता, महल के दरवाजे पे खड़े मज़दूरों को मिलते, बच्चों की तालीम पे गौर करते, ज़मीनों की देखभाल करते। उसने ऐलान किया कि हमारा घर सिर्फ हमें नहीं बल्कि गांव वालों की फलाह का मरकज़ होगा। इस बात ने गांव में यकीन बढ़ाया कि ये शादी सिर्फ शाहाना नहीं बल्कि इंसानाना भी है। एक रात हम छत पर बैठे थे। पीपल के दरख्त की शाखें चांदनी में झलक रही थीं। जिनज़ादे ने मेरी गोद में सर रखा और कहा, नूरी, तुमसे मिलकर मुझे एहसास हुआ कि मोहब्बत की शक्ल क्या होती है। ताकत नहीं, सकून है, शान नहीं, एहतराम है, दौलत नहीं, वफादारी है। मैंने हल्के से जवाब दिया, और मुझे एहसास हुआ कि तुम में इंसान की सच्चाई है, जिनज़ादे की कुव्वत नहीं। उसने मुझे अपनी बाहों में घेरा और हम खामोशी में बैठे रहे, महज दो दिल और एक वादे के साथ। रिश्तों की तरह हमारी ज़िंदगी में भी मामूल था। कभी मुश्किलात आईं, कभी रश्क के नज़ारे, मगर फ़र्क ये था कि हमने हमेशा साथ में रहने का इंतखाब किया। गाँव के लोग अब हमारा हिस्सा बन गए थे। हमें इज़्ज़त देते थे, मोहब्बत देते थे, और हमने वो इज़्ज़त उनकी हालतों को समझ के इस्तेमाल की। मैं आज अपने माज़ी को याद करती हूँ, चक्की का पत्थर, जुल्म की घड़ी, बुखार की रातें और मुकाबले में ये दिन, ये शान और ये मोहब्बत। दिल कहता है ये सब कुछ तुमने नहीं, हमने बनाया है, तुम और तुम्हारे लोगों ने। मैं जिनज़ादे की तरफ देखती हूँ, उसकी आंखों में देखती हूँ वो पहले दिन की चमक, मगर अब वो मज़ीद गहरी है, जैसे किसी ने उसे ज़मीन की मिट्टी और आसमान की रोशनी से मिलाया हो। हमने वो वादा पूरा किया है, इंसान की तरह ज़िंदगी गुजारना, इज़्ज़त बनाना, मोहब्बत बांटना, और गाँव वालों ने हमें कबूल किया। मोहब्बत की आंखों से देखा, रश्क कम हुआ,
احترام بڑھا اور امید کی نئی کہانیاں لکھی گئیں۔ میں کہتی ہوں یہ میری شادی نہیں، میرا انقلاب ہے۔ یہ بارات فقط ایک دن کا جلوس نہیں بلکہ زندگی کا تعارف تھا۔ آج ہم انسان، جن، گاؤں والے، محل والے، سب ایک خاندان ہے، اور محبت وہ رشتہ ہے جو ہمیں جوڑے ہوئے ہے۔ اور اس طرح یہ سفر آگے بڑھا، دو دل، ایک وعدہ اور ایک نئی دنیا کے ساتھ۔